अगुण सदर आसिफ अली ज़रदारी बालू जाकुबा पहुंची सौट रईस आफ्ताब अली ज़रदारी जे आख़िरी आरामगाह ते हाज़िरी भरे दुआ घुरी। अगुण सदर आसिफ अली ज़रदारी सख्त सिक्योरिटी में बालू जाकुबा पहुतो। पीपी शरीक चेयरमैन मरहूम संद सौट रईस आफ्ताब ज़रदारी जे आख़िरी आरामगाह ते हाज़िरी भरे दुआ घुरी। अगुण सदर आसिफ अली ज़रदारी सां सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा फज़ल पेचो पिणु गॾु हुई। उन मौक़े ते फज़लुल्लाह पेचो, सोहेल अनवर सियाल, अब्दुल सत्तार कीरियो, ज़ियाउल हसन लंजार ऐं ॿिया पिणु मौजूद हुआ। अगुणे सदर पाकिस्तान ऐं पीपुल्स पार्टी जे शरीक चेयरमैन आसिफ अली ज़रदारी जो सौट पीपुल्स पार्टी अॻुवाण रईस आफ्ताब ज़रदारी रात देर सां दिल जो दौरो पवण सबब लाडाणो करे वियो। रईस आफ्ताब ज़रदारी जी फोतगी वारी ख़बर जंगल में बाह वांगर फैलजी वई, जंहिंजे करे जियालन तोड़े ज़रदारी बिरादरी ऐं शहरनि में सोग जी लहर छाइजी वई। आफ्ताब ज़रदारी ज़मींदार, खुश इखलाक, खिलणो मिलणो माण्हू हो, जंहिंजी जनाज़े निमाज़ बिलावल स्पोर्ट्स स्टेडियम में थी, जंहिंमें हज़ारनि जी तइदाद में माण्हुनि शिरकत कई। साथी हो असांजे सफ़रनि जो, ऐं ख़ासि तौर ते मूंखे वक़्तु यादि थो पए जॾहिं पीपुल्स पार्टी ते मुसीबत जो वक़्तु हुयो ऐं ज़रदारी ख़ानदान मथे केर बि कोन हो। जॾहिं अदी फराल टाल साहिबा खे इंट्रोड्यूस करायूं त आउं अदीअ सां गॾु हुयुसि ऐं असां सां आफ्ताब बि कदम ब क़दम गॾु रहियो ऐं पाण हमेशह खिलणो मिलणो, इंतिहाई ख़ुशि अख़लाक जो मालिक। दुआ थी कजे रब्बुल इज़्ज़त खां त मरहूम खे जन्नत फिरदौस अता करे ऐं असां पोयण लॻे सभई तौफ़ीक़ था। ख़ुशि मिज़ाज, भोग करण वारो, ग़रीबनि अमीरनि में को फ़र्क़ु न रखंदो, सभिनी हथ वधी वाट हूंदी मरहूम जी। हींअर साहब आयो त मुख़्तलिफ़ हंधनि ते कुझु ॾींहं कल्ह टियों ॾींहं चाचे सां मुलाक़ात थी। ज़िंदगी आहे, इंसान उहा पोखे वञे जो पोइ हिते चङा चवनि अलाह हुनखे जन्नतुल फिरदौस में जाइ ॾे। असांजी ज़रदारी फैमिली में ॾाढो सुठो सभु मोहबती माण्हू हुयो। हर हिकु खे, नंढे वॾे खे मोहबत ॾियण वारो, शफ़क़त ॾियण वारो वॾो ख़ाल आहे असांजे ज़रदारी फैमिली लाइ। निहायत शफ़क़त वारो माण्हू हुयो असां लाइ, त यानी कि ॾाढो अॼु गम वारो ॾींहुं आहे। रईस आफ्ताब ज़रदारी क़ौम जो असासो हो। आसिफ साहब खां पोइ शहीद बेनज़ीराबाद ज़िले में डिवीज़न में ज़रदारियुनि लाइ हर दुख सुख में शरीक थींदो ऐं संदसि ख़िदमतूं जेके आहिनि तमामु घणियूं यादि रखियूं वेंदियूं। इंतिहाई अफ़सोस जो आलम अॼु असां सभु हिते जना। चाचो आफ्ताब हिकु वॾो किरदारु हो ऐं हिकु बा इख़लाक ऐं बा किरदारु हेॾे वॾे घराणे मां तालुक़ु रखंदे बि आफ्ताब सदाईं फ़क़ीरानी तबियत जो ऐं फ़क़ीरानी सोच जो मालिक रहियो। न संदसि में वॾाई ही, न संदसि में को अहिड़ी का शइ ही। हिकिड़ो मुकमल जीअं इंसान हूंदो आहे जंहिंमें अलाह लोक सिफ़तूं, ग़रीबनि सां मोहबत ऐं प्यारो। मां सम्झां थो त असां नवाब शाह वासियुनि लाइ तमामु वॾो विछोड़ो आहे। दुआ गो त मरहूम खे दर्जा बुलंद करे जन्नतुल फिरदौस में जॻह ॾे ऐं संदसि पोहरनि खे सब्र ऐं। अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी टंडो अलहयार जो दौरो मुलतवी करे सोट जी तदफीन दौरान अबाणे कब्रिस्तान बालू जाकुबा पहुतो। फातह ख्वानी करे दुआ कई। उन मौके ते सोहेल अनवर सियाल, सेहत जी वज़ीर डॉक्टर अज़रा फज़ल पेचो, संदसि वर फज़लुल्लाह पेचो, सरदार अब्दुल सत्तार कीरियो, ज़ियाउल हसन लंजार, आशिक हुसैन ज़रदारी ऐं ॿिया मौजूद हुआ। कैमरामैन कुर्बान ख़ास के लिए सां गॾु इम्तियाज़ कीरियो, धरती टीवी।